पूजा करे लग गे गा। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षीरमामृतात्। हर हर महादेव, ओम नमः शिवाय, श्री शिवाय, शिवाय। अभिषेक करा, हाँ। अउ जल अभिषेक करिस हे, तब तो भोग लगाइस गा। अब भोग ला लगा के अउ बइठे। जब तक भोग नहीं पही, मत आबे कहे रहा। भोग लगाए बिना आना नहीं है कहे। अब चढ़ा दिस, सब बइठे हे। ले न पाओ महाराज, पाओ, पाओ प्रभु जी, प्रेम प्रसादी पाओ। उत्तर से आओ, दक्षिण से आओ, पूरब से आओ, पश्चिम से आओ, कैलाश ले आओ। तब कैलाश ले आके प्रभु कृपा कर दे। अइसे कहि भोग ल पवाए बर बइठे रावण, कहाँ भोग पाथे भगवान? भाव तो चढ़ा दे रे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की। रावण कथे तोला भोग पाना पड़ी। मोर पिताजी रोज तोला भोग लगाथे, अउ आज मोला पूजा करे बर भेजे हे। मैं अब वो तो तोर विधि विधान नहीं जानों। हाँ। जोन भाव हे, तिही भाव से भोग लगाए हंव प्रभु। अब तोला भोग लगाना पड़ही, अब ते भोग नहीं पाबे, महूं जाऊं। का मतलब मैं पूजा करे हंव तेकर? ये दे, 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 दे। बइठे, नी पइस गा, ये तो धर रहा है खड़ा। ये तो बड़ा क्रोधी हे रावण। ते भोग नहीं पात, का मतलब हे मोर पूजा करे से? मोर पिताजी मोला आज्ञा दिस तोर पूजा करे के, अब भोग ला मोर हाथ से नहीं पात हस महाराज, ते जीवन बेकार हे। उठाइस फरसा, छक ले गोंदिस मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ छक ले मुड़ी गोंदिस नहीं, त शिव जी अभिषेक होगे मुड़ी गा। तर्रा खून के अभिषेक चलत हे कहाँ? सब गंगा जल चढ़ाथे, रावण अपन खून ल चढ़ाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शिवलिंग भीग गे, शिव जी तपस्या टूट गे, कैलाश में देखिस त, अरे, ये भगत बड़ विचित्र भगत। सब दूध दही चढ़ाथे, बेल पान, धोवा धोवा चौक, पानी चढ़ाथे, गंगा जल चढ़ा। अब ये लइका अपन जीवन ल समर्पण कर दिस। शिव जी उंचे हाथ अइसे करिस दादा, एक, दो, तीन, 50 उंगली गई। कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर दिन मान नहीं दिखाय। मुड़ी कटे हाथ जुड़ गे गा। रावण देखिस, अरे, पाँव म प्रभु, अइसे फेर याचना करत, नी पइस, फेर उठाइस गा। अइसने करते करते 10 बार अपन, हाँ, समर्पण करिस अपन सर ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 10 घांव काट के अभिषेक कर दिस ना, शिव जी प्रकट होना पड़ गे दादा। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया, डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया, संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आपके डमरू बोले, हाय भोले, डम डम आपके डमरू बोले। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया, डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया, संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आपके डमरू बोले, हाय भोले, डम डम आपके डमरू बोले। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। शिव जी, हाँ, प्रकट होके डमरू त्रिशूल धर के रावण के मुड़ी कटे रहा तेला जोड़ दिस। देखिस तब तो रावण गिर के डंडा शरण, गुरु जी, आपके दर्शन होगे, मोर जीवन सफल होगे। रावण, अरे ते अविरल फल पियस रे, सब अपन कोनो जल चढ़ाथे, कोनो दूध दही अर्पण कराथे, कोनो बेल डारा ल चढ़ाथे। कइसे? लेकिन ते अपन जीवन समर्पण कर दे बेटा, मांग वरदान का चाहिए, बोल। तब मोर भक्ति से प्रसन्न हस गुरु जी, कथे, हव, ये जीवन ला सौंपे ला, जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जब तक जीवन ला समर्पण नहीं करबे भगवान के प्रति, तब तक भगवान प्रसन्न नहीं होय। हमन एक दिन पूजा करबो, प्रसन्न हो जाही, कभी अइसन नहीं। ते समर्पण ही नहीं है तो ओकर प्रति समर्पण नहीं होबे तब कहाँ मिलही? मेरा मुझ में कुछ नहीं, और जो कुछ है सो तो तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। अरे भगवान के प्रति तो समर्पण होना पड़ही जीव आत्मा ला। रावण समर्पण होगे, शिव जी प्रसन्न होगे, अउ कहे लगे, का वरदान चाहिए बोल। कहे लगे, प्रभु मोला त्रिलोक विजेता बना दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो तो अवघड़ दानी हे, ओकर पसंद आगे नहीं तो ते मांग लेगा। हाँ। धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। वो कहीं नहीं है कि ऐसा दिन थे, लेकिन देने वाला तो ही हरे। अवघड़ दानी, प्रेम से बोल दुर्गा मैया की। का मांगबे ते मांग। हाँ, रावण कथे मोला त्रिलोक विजेता बना दे महाराज। तथास्तु जा, है नी, चलत दसानन डोलत अवनी, तेरे में धरती डोली रे। हाँ, त्रिलोक विजेता बन जा, जा। 10 दिक्पाल तोर अधीन रही, नौकरा मन तोर चरण में रही, जा। शिव जी प्रसन्न हो गे, जइसे नहीं तइसे बर देवई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात का सुंदर। अउ महाराज, अतकीच वरदान दे दे, 10 घाव मुड़ी काटे। कथे, "अउ का मांगबे, मांग।" त्रिलोक विजेता बना दे। हाँ, छह शास्त्र 18 पुराण के, है नी, ज्ञाता होबे, जा मेरा आशीर्वाद। उत्तम कुल में जनम ले तो ब्राह्मण घर जनम ले। छह शास्त्र 18 पुराण अउ नौ व्याकरण के ज्ञाता हो। अतकीच गा कथे, "त जा, 1 लाख बेटा होही।" 1 लाख, छट्ठी ते करबे मोर का जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 लाख बेटा होही तो एक, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। रावण कथे, "ले ठीक हे महाराज, लोक विजेता रावण, आशीर्वाद मिल गे, छह शास्त्र 18 पुराण नौ व्याकरण के ज्ञाता हो।" लेकिन ज्ञानी बने बर बन गे, लेकिन महतारी के अंश हे ना, जइसे जइसे दाई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर द्वार तइसे तइसे दाई बाप। ये त्रिलोक विजेता बनी, छह शास्त्र 18 पुराण नौ व्याकरण के ज्ञाता बनी, ये प्रभाव का करे? ओकर पिता, पिता बने रहिस ना, लेकिन दाई हा, ये आई रहिस। केकती हा, वो तो राक्षसीन हे गा, राक्षसीन कन्या। जानत रहिस माली सुमाली कथे, हमर मन में राक्षस मन के अधिपत्य नहीं हो सके। देवता मन राज करत हे, कले काम कर बेटी, ये बिसरवा बड़ा तपस्वी पुरुष हे नी। अब एला विवाह बर ते, हाँ, प्रस्ताव रख, अब एकर से जो औरत से जो पुत्र होही ना, ते त्रिलोक विजेता होही। देवता मन नहीं सके ओकर साथ, त राक्षस जाति के विकास होही। ये त दाई के घलो काम हे। हाँ, एको कनी जनम दे दे, तो एको कनी रहित का लक्षण हे नी। अब बाप हा ज्ञानी बनाई तो उत्तम कुल पुलस्त के नाम शिव बिरंची पूजे बहु भांत। ये पूजा पाठ सब लक्षण का करे बिसरवा, अभी वरदान पाई तो बिसरवा के लक्षण। लेकिन पाप करी ते, ये तो दाई, प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, दाई के रकम मान मान के बेटा, जा वहाँ आक्रमण कर, तोर राज हो, यहाँ। पाप कतका बढ़ा दी, त कतको ज्ञान रहिस हे रावण ला ना, तब ले पाप उबर नहीं पाइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त्रिलोक विजेता बन गे, शनि देव के चरण में दबाए रहा। ग्रह बनाना हे सुटेबल ना, त ते एती आ, ते ओती जा का। नवग्रह मन ला अपन चरण में राखे रहे, नानमुन बात। आज हम नवग्रह पूजा करथन, तब शनि देव का मोला पेरा थे का, ते वो रावण अपन चरण में चपक दे रहा हे। चल उबड़ी सु, अउ तोर ऊपर पाँव राखूं कही। नानमुन ताकत हे जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये अब माता के कर्म अइसे बिगड़ गे, केकती के, तो ओकरे बात ल मान के रावण अतका बिगड़ गे नी। हाँ, ये प्रतिज्ञा कर रहिस रावण ह, तीन प्रतिज्ञा, ये तीनों प्रतिज्ञा पूरा करतिस, त आज रावण देवता के तुल्य पूजा होतिस, ओकर पुतला दहन नहीं होतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का प्रतिज्ञा? ये धरती से लेकर स्वर्ग तक सीढ़ियाँ बनवा दे। कोनो ल मर के स्वर्ग जाए के जरूरत नहीं हे, तोला स्वर्ग देखे बर हे, सीढ़िया में चढ़, अउ वहाँ देख ले, उतर। जिया, नानमुन प्रतिज्ञा हे, ये धरती से स्वर्ग तक सीढ़िया बनवा दूँ, अब सब चघही। हैं? यहाँ माता के दरबार में पाँच ठन सीढ़िया बनाबे, तेकर तो नाम खोदा जाथे। फलाना अंकल दे, बिलई माता में टाइल्स लगा देबे, त यात्रा टाइल्स लगो, ये फलाना दे। कइसे? बिलई माता में जाबे त अब ओकर बड़ा महिमा हे भाई, ते कन्हो डाहर ल देखबे, पूंछ ल देखत हे, कइसे दिखथे। मैं गिरे हों दाई, अभी जाऊं, सब मार के जाऊं, आज नहीं जाऊं। रावण अतका पाप में डूब गे, एक दिन शिव जी कर पहुंच गे, गुरु कर। मन में बोझा आ गे ना, मोला कतको ज्ञान हे वेद पुराण के, लेकिन पाप के उबर नहीं पात हंव। त एकर निवारण करे बर कहाँ जाऊं? त गुरु दरबार, शिव जी दरबार चले लगे रावण। शिव जी बइठे रहे, ओती मन डेरी हाथ में एक ठन धनुष ल टांगे रहे। कोन हे? शंकर जी। अपन पिनाक धनुष, प्रेम से बोल दुर्गा मैया की। रावण ओती मन पहुंच गे, हर हर महादेव। आव, आव रावण, आव। कइसे आ? कथे, अब ये जानत हस मोर मन में बोझा हे महाराज। कइसे? तोर कृपा से छह शास्त्र 18 पुराण अउ नौ व्याकरण के ज्ञाता हो गे। लेकिन पाप ले उबर नहीं पात। 16 चौपड़ी हो गे राज करा, 16 चौपड़ी, सात घांव सतयुग आ गे, चार घांव त्रेता आ गे, चार घांव द्वापर आ गे, चार घांव कलयुग बीत गे, तब हम पाप ले उबर पात में अटका गे। त मोर मरना काकर हाथ में, तेला बता। शिव जी हंसे लग गे, अरे, सब पूजा करे ला आथे, ते मन जिए बर पूजा करे ला आथे। अब ते मरे बर पूछे ला आए हस रे? कथे बता देना गा कि शिव जी हंसे लग गे। ये धनुष ला देखत हस रे? अइसे किहिस गा। रावण कथे, हव। त ये धनुष में का खासियत हे महाराज? अइसे किहिस तब कहे लगे, धनुष ला जे टोरही ना, तिही तोला मारही। ये धनुष ला जे टोरही ना, उही मार दिही। रावण हंसे लग गे गा। गा, ये धनुष ल टोरही ते मोला मारही महाराज। अई मोर चरण में नवग्रह मन रथे, 10 दिक्पाल, वरुण देव, अग्नि देव मन सब पानी भरथे, आगी भरथे। सब देवता मन थर्रा जथे, चलत दसानन डोलत यौ। तैं नानचन धनुष ल के टोरही ते मोला मारही। हाँ, हाँसे लग गे रावण न, शिव जी हाँसे लग गे, ये धनुष ल मामूली समझत हस? कइसे? एकर वजन कतका हे जानथस? एक पृथ्वी के वजन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक धरती के वजन हे। अइसे कहिके रावण अउ हाँसे लग गे गा। कइसे हाँसथस रे कतवा? त एक धरती के वजन हे तेला, अलवा जलवा गाँव के टेटकू बैसाखू थोरे टोरही गा। एकरे बर हाँसत, एला टोरही ते बनेच असन टोरही। त एक काम कर प्रभु, कइसे? ये धनुष ल मोला दे दे। एला मैं लंका ले, तैं एला का करबे? त तैं कथस गा एला टोरही ते मारही कहिके। त एला मैं लंका लेगे रहूँ। अब एको झन आही अउ टोरही ना, त आवाज करही। नानचन काड़ी टोरबे त पट ले बात। त वो अतका बड़ धनुष हे ते टूटही त आवाज नइ करही। आवाज करही त टोरइया संग झगरा करहूँ। तैं कइसे टोर दे धनुष ल कहिके। अउ ओकरे हाथ में मौत हे कहाथस का? तीन चार झापड़ दिही तहन मर जाहूँ कहिस। शिव जी हाँसे लगे, मरना तोर हिसाब से नइ होय। उसने जानदार दी मरना ला त आदमी अब्बड़ युक्ति बनाथे। कइसे? अइसन नइ होय भई, जनम विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। मैं बता देंव, धनुष ल टोरही ते तोला मारही कहिके, अउ कब टोरही, कहाँ टोरही, वो समय में होही, सब चीज ल तोला नइ बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त धनुष ल दे दे प्रभु, कथे त ले जाबे रे, अउ दे न ले जाहूँ, फेर दे। जेन कर रखना हे, तेच कर मढ़ाबे। अभी एकर वजन एक धरती के, लेकिन जोन मढ़ा देबे कोनो कर धरती में ना, तेकर वजन ह तीन पृथ्वी के होही। अउ तीन धरती के होही नहीं, त तोर बबा नइ टारे सके। एक धरती के वजन कोई मामूली हे, अउ जेन कर मढ़ा देबे ना, तेकर वजन बढ़ जाही बेटा, तीन पृथ्वी के होही। अउ दे न ले जाहूँ कहिसे। हाँ, रावण दे दिस गा रावण ला शिव जी धनुष। अउ धनुष ल धर के तकपक उठाए, एक धरती के वजन। हाँ, अउ तकपक उठा के ले जात हे, पसीना पसीना हो गे, अउ धनुष ल धर के लेगिन ना, त देवता मन के आसन डोले लग गे। त ये दे डोलत हे जी, ये दे हालत हे ना, ये दे डोलत हे जी, ये दे हालत हे ना, ये दे डोलत हे जी, ये दे हालत हे ना, ये दे डोलत हे जी, ये दे हालत हे ना। डोले लग गे इंद्र देवता कथे, काबर डोलत हे आसन? वाह, शंकर जी धनुष ल दे दे रावण। अउ अगर धनुष ल लंका ले जाही ना रावण ह, त लीला बिगड़ जाही महाराज। अइसे कि चलो ब्रह्मा कर चलो, सब देवता ब्रह्मा कर पहुंची। हाँ, त्राहिमाम प्रभु कर, आव, आव, आव। कइसे आव? वो तो शंकर जी धनुष ल दे दे गा रावण, अउ लंका ले जाही त लीला बिगड़ जाही महाराज। वो धनुष टूटही नहीं, त रावण मरही। कइसे? ये दुनिया ल अत्याचारी कर डारे। लंका वाला बड़ा मतवाला, धर्म करम ना जाने, यज्ञ हवन और साधु संत को बहू बिटिया ना माने, उनके अनाचार से दुनिया उदास हो गई। एकर अनाचार से दुनिया उदास हो गई महाराज। अब ये धनुष ल ले जाही त लीला बिगड़ जाही गा। ब्रह्मा कथे, यहू शंकर जी बड़ विचित्र हे, जेला पाथे तेला दे देथे, ले चलो शिव जी कर चलो। त शिव जी कर पहुंच गे, हर हर महादेव, आव, आव, आव। सब देवता कइसे आव? धनुष ला काबर दे दे गा रावण ला? शिव जी कथे, तब मांगी त दे दे, अउ तब लीला बिगड़ जाही महाराज। उही धनुष टूटही तब रावण मरही। कइसे? वो टोरइया जनम लेवइया हे भगवान, अउ तें धनुष ला दे दे, अउ लंका ले जाही, गड़बड़ हो जाही गा। अइसे किहिस नी, अरे नी सके गा, एक धरती के वजन हे ते ले जाही। अउ देवता रहय ते मन कथे, काला नी सकी, इहाँ ले लेगत। उधार सुरता सुरता के लेगे। आदमी समझे ता तो भाई कई प्रकार के गोठियाई हे। काला नी सकी, वहाँ डोंगरी उठा देथे भैया, वो जिद्दी हो। अब इहाँ ले ले, वो धार सुरता सुरता के लेगे। पानी पीवत हुआ। अइसे किहिस। शिव जी कथे रे, वो तेरे गिरे धनुष नी होय। जोन कर मढ़ा डारही त उठाए नी सके ता। हाँ, पतियाई नी देवता मन, काला नी सकी, वहाँ ले के दे डारे। इहाँ लीला बिगड़ गे। शिव जी की तुमन विश्वास नहीं होथे जी। हाँ, ले ओकरो व्यवस्था कर देथे। हे नी? तो भगवान आदि देव गणपति ला वाहन करे लगे। कोन? शंकर जी महाराज। आ गजानन खड़े होके गजानन ला कथे, एक काम कर गजानन, कथे, काय महाराज? रावण ह धनुष ला धर के लंका जा। ये देवता मन ला संशय हे, तो एक काम कर दे, वो धनुष ला रावण लंका लेगे झन सके, बस अतकी काम कर। कथे, हव प्रभु, आज्ञा पूरा होही। तब तो गजानन महाराज रावण के पसीना पसीना तरबतर धनुष ल धर के जात हे, अउ उही रद्दा म चरवाहा मन कोती वो आत रहा। गइया चरा गजानन, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। अरे कोन जनी का रूप में भगवान के दर्शन हो होगे, ये कलिकाल हे। हे नहीं, यहाँ धनुष धर के आई, पीछे राम नहीं होय। समय में दर्शन दे दिस, अउ दुख के समय में सहायता में खड़े होगे ना, अरे वही तो भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ओती चरवाहा बन के आ रहा है गजानन, तो गैया चरा के वो आता है, तो रावण के शरीर काम नहीं करिस, ओती जो लघु शंका लाग गे। ये शरीर है बड़ विचित्र है, कोई साधन में रहे, कोई काम में रहे, तब की जो तंग आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। लघु शंका में व्याकुल होगे। रावण कथे, कइसे करों, एला कोन ला देंव? अगर धरती में मढ़ाबे तो वजन बढ़ जाही के। त ये धरती के वजन हे, तेला नइ जानतिस गा? नइ जानत हे, तब वो चरवाहा ल बलाए लगे, "ए बालक, एती आ।" "काय गे?" "ये धनुष ले कनी धर, धर, धर।" "मैं नइ धरों भाई, मैं गाय चरा।" "अरे, ये कनी धर मोर हाथ ले, ये कनी धर बाबू," कहिस अउ धरा दिस। अउ बइठ गे जा, आधा घंटा होगे, काबर आथे? ये धनुष माढ़े रहा, तेन कहे लगे, "हाँ, मैं गैया चराए बर आए हंव। उन्हें कर धनुष ले धरे बर आए। उही कर मढ़ा दिस धरती में। अउ धरती मढ़ाइस त वजन ओकर बाढ़ गे। तीन पृथ्वी के वजन हो गे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। अइस रावण ह देखथे धरती माढ़े, वो लइका ल कहे लगे, "कार मढ़ाए?" "त मैं गाय चराए ला आए हंव, तो धनुष ले ठेका उसने जाबे त एक घंटा नहीं। काकरो सही कर दिही त मोला गारी खवाबे का? मढ़ा दे, उठाओ, ले जा।" कहाँ सकथे ददा? तिल भर टारे नहीं सकिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण पछतात ले लंका चल दिस, एला कहाँ कहाँ मढ़ा पारे। ये शिव जी कहे रहिसे, तीन तीन धरती के वजन हो। मार के रावण पछतात ले लंका चल दिस, गजानन आगे वापस, अइस त देवता मन कथे, "काम होगे का?" "कइसे नहीं होही, तो मार के धरती में।" त उठा नहीं सकी जी, अइसे कथे का नहीं सकी, काबर? अरे ओकर वजन बाढ़थे ना। शिव जी कहे लगे, "वो साधारण धनुष नहीं होय बाबू।" कइसे? अइ नहीं, ओकर वजन बढ़ जाथे, एक धरती के रहिस ना, ते तीन धरती के होगे वजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ते धनुष में का खासियत हे महाराज? कहे लगे, "वो धनुष कोई एरे गेरे धनुष नहीं होय।" त का के? कथे दधीचि के आत्मा के निवास हे बेटा। वो हाड़ा से बने, मइनसे हाड़ा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। अइसे किहिस। ते धनुष बने ते का के महाराज? ते दधीचि महात्मा के शरीर से बने हे। एक बार देवता अउ दानव में लड़ाई होइस नी, तब सब देवता मन ह नी सकिन, त सब हथियार लगा दे रहिन दधीचि के, ओकर आश्रम। देव राक्षस मन जानिन के हथियार इंचे, त हमन शक्तिशाली हथियार, अउ एकरे बदौलत जीतथे हमन देवता मन। त एक काम करो, वो हथियार ला नष्ट कर दो। तो दधीचि सब हथियार ला चरण पखार दिस, अउ पखार के सब ला पी दे रहिस ओकर शक्ति ला, अपन ओकर हाड़ा हाड़ा में पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, ये बात हे दादा। लेकिन देवता मन हथियार ला तो नकारे, सब शक्ति तुमन निकल गे। पावर हे संत महात्मा, जो ले छी दिस ना, तो पावरफुल हो जाही, नानमुन बात नहीं। भगवान के रात दिन भजन करत हे, फोकट थोड़े हे दादा। ओकरे नाम ले, ओकर जबान में सत्यता हे, अउ जो बोल दिस ते अकाट्य हो जाथे। मृषा न होई देव ऋषि भाषा। काबर? नारायण के नाम 24 घंटा नारद जी जपत, अउ कहि दिस ते अकाट्य हे। वो बोल दिस नहीं ते झूठा नहीं हो। हाँ, ये बात हे दादा। त संत महात्मा मन कहि देथे, हाँ, ते पावर हा, भगवान ला पूरा करना पड़थे। अपन मान भले चल दे, लेकिन संत महात्मा के मान ला, सम्मान ला राखथे। एकरे सेती कभी भी संत के विरोधी मत बनो। हे नहीं? वो बोल दिस नहीं, त फेर सोच ले रहते, अकाट्य होना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। न भगवान का अपमान नहीं करना, भगत के अपमान मत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। भगवान तोला दे, एकरे सेती तोर कर कोई याद, कोई मंगइया भी आ गे ना, त अपन आप में गर्व समझना चाहिए। काबर मोला दाता बना दे भगवान, भिखारी नहीं बने। अब मैं देख ले, दबा हे मोर द्वार। कुछ न कुछ तो दे दे ओला, अउ नहीं 1 रुपया तो होही, एक ठो म चाउर तो होही, अउ कोनो कोनो थोड़ी भूख मरत हे। हावे देखो कनी दे दे, बोले एक मुट्ठी चावल से मतलब, वो तोर जायदाद ला मांगे नहीं हे। कई झन मांगथे कपड़ा लत्ता तोर, एको ठन जुन्ना मुन्ना होही देथे दीदी, चिरा गे कपड़ा हड़ा, ले ले बहिनी धा। उसने देवी देवता झन खाथे, भोरा मात्रा भी जाओ। रात ले लत्ता दे होते, काला दी तुम बिना वस्त्र न पाता। जय लक्ष्मी माता, खान पान का वैभव सब तुमसे आता। आधा टुकड़ा ला, सुदामा के पत्नी आधा टुकड़ा सीता ला लक्ष्मी चढ़ाइस ना, ओकर से ओला का वरदान दे दिस? जा चिरोना हो गे ते, तोर उमर में बुढ़ाबे नहीं करस। नानमुन वरदान, आधा टुकड़ा, हे नी? अन्न के दाना ला आधा टुकड़ा चढ़ाइस, तेकर सेती ओकर उमर में लक्ष्मी जी आशीर्वाद दे दिस, ते बुढ़ाबे नहीं करस, उसने चिराबे ते जा। अइस सुदामा द्वारकापुरी तो ओला चिन्हे नहीं सकिस। पाँव परूं स्वामी, हाँ, मत पर भाई, ते कोन ना कोन कहाय। छई पर गे रिहिसे, आँखी कान खुसर गे रिहिसे, हैं? झुर्री पर गे रिहिसे शरीर में, तेला चिरोना के आशीर्वाद मिलिस, लक्ष्मी बरोबर चमकत हे, तेला सुदामा चिन्ह सकही? त मन में कभी भी संकल्प करत हो भगवान के प्रति ना, बढ़िया जीना हे, त लक्ष्मी के समर्पण में रहो, दान देना सिखाओ। वो आधा टुकड़ा लक्ष्मी ला दिस, आधा टुकड़ा सुदामा ह कृष्ण ला दिस। त्रिलोक के संपदा ल दे दिस भगवान। आधा टुकड़ा भाव से चढ़ाइस हे, ओकर उमर ल अइसे बना दिस, ते बूढ़ा च नहीं होस। ते बूढ़ी नहीं होस, तोर उमर उसने च रही बेटी, जा मोर आशीर्वाद। नान बात हे। त फेर लवली चुपरत रहिस। त फेर लवली चुपरत बने, अउ खलखल ले धो देते, खलखल ले देते। त आजकल मेकअप में मरत हे आदमी। त प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो कर्म बना के रखो, सुंदर। वो धनुष ना, पिनाक धनुष त कहाँ माढ़े? कथे जनक के राज। अब तो वो में तो रोज पूजा होना चाहिए महाराज। वो में संत महात्मा का आत्मा हे। त कोन जाही? अब जनक हर तोर चेला हे। त ओतकी जुवार कैलाश पर्वत में परशुराम आत रहे, परशुराम। प्रेम से बोल, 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 दुर्गा मैया की जय। काबर? पितृ अर्पण करत करा परशुराम आत हे, काबर? बोले, मातृ हत्या लगे रिहिस। हाँ, अपन माता के गर्दन ला काट दे रिहिस परशुराम। काबर? ओकर माँ गलती करिस, रेणुका ओकर माता के नाम, अउ ओकर पिता के नाम जमदग्नि, जेकर कर यम देवता जाए बर डर्राथे, ओकरे नाम जमदग्नि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सात झन बेटा हो, छे झन अउ भाई रिहिस परशुराम के, परशुराम ह छोटे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले छोटे परशुराम। अउ परशुराम लकड़ी बर गे रहे समिधा बर। अउ छे झन ओकर भाई मन माला जाप करत हे, जमदग्नि घलोक माला जाप करत भगवान। रेणुका माता ओतकी जुवार नहाए बर चल दिस। कहाँ? सरोवर में। अउ गुंडी धरे हे, नहाए जा। त देवलोक के अप्सरा मन नहाए ला आ रहे हे। देवलोक के अप्सरा मन। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के अप्सरा। अउ चित्ररथ गंधर्व पेटी मास्टर, ओकर पति गंधर्व, वो गंधर्व बइठे हे, अउ छे झन अप्सरा मन ओला सरोवर में पानी छींच छींच के नहात रहे, ओकर घर वाला हे। छे झन मन नहात रहे, ओतकी जुवार साधु के पत्नी चल दिस, कोन ह? रेणुका, परशुराम के दई। अउ जाग देखिस त एकरो मन में, अउ काम जाग गे, महूं पानी छींच देंव का दई कहा, त दूसरा घर वाला पानी छींच दे। तोर घर वाला छींच डार, कतका छींच देबे। अब तरिया में कोनो नहात हे त दूसरा थोरे छींच देबे भाई पानी। ऋषि पत्नी हे, जमदग्नि पत्नी, सात लइका के महतारी हे, लेकिन देख ले मन ह कहाँ दौड़। काम ह कतका जोर जोर सीढ़ी में बइठी ना, उमर के लिहाज नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उल्लू को दिवस न दिखे, काग दिखे न रात। अउ कामी आदमी अंधा हे, दिवस दिखे न रात। काम ह जतका जुवार बइठे ना, त आदमी अंधरा हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई महूं छींच देंव का पानी, अब तोर घर वाला छींच डार दई, दूसरा घर वाला का छींच, ओकर घर वाली तो मन नहात हो। बीच में बइठे रहा, अब छे सात झन महिला मन, ओला पानी छींच के नहात, ओकर घर वाला हे। भैंसा ल धोथे तइसने, भैंसा ल बइठार दे, पेरा म रगड़ कस, तइसने ओला, ओकर घर वाला छे झन रहा, ते मन ह नहात रहा, कोनो साबुन लगाथे, कोनो रगड़थे, पति हो सेवा करत हे। ओकर धर्म हे पति के सेवा करना। तहू मन नहाहू काली। अच्छा, बूच ल धर ले, बूच ल, नरिया बूच ल। करिया, करिया हे। अइसन नहीं होस भाई, अब कहाँ तो अपने मारे लगड़ई मारत। कहाँ पति न होही, पहिली पति का बड़ सेवा कर। लगड़ा रहा, नहात रहा, तेला जमदग्नि पत्नी देख डारिस। जमदग्नि पत्नी कथे, महूं छींच देंव का पानी, पति के रहत ले दूसरा पति के बारे में सोचिस ना। हाँ, ता व्यभिचारी हो गे, अउ स्नान ध्यान करिस, अउ तुमड़ी पानी धर के आत रहे। वो तो जमदग्नि हे, कालदर्शी, साधु मन आँखी मूंदथे, सब दिख जाथे। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा। हव, महूं रे साल करेंव का, कते कर होही धमतरी में, नहीं दिखी। भात खा सुतइया मन ल दिखी गा, ओ मन कर्मयोगी, हम सब भोगी। कर्मे नहीं करे त काला देखे सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। जमदग्नि देख डारिस, जइसे रेणुका आइस हे, आश्रम में कदम राखत रहिस, कहे लगे, "रेणुका, तोर पाप रूपी कदम ल इहाँ मत राख।" कथे, "महाराज, मैं कोई गलती नहीं करे।" कइसे नहीं करे? पति के रहत दूसरा पति कामना करे, वो गंधर्व पुरुष नहात हे, तेकर ऊपर पानी छींचहूं कहिके तोर मन भटक गे। कइसे? ओकर पुत्र मन ल कथे, "रे पुत्र हो, काय तोर मन में, तोर माता के मन में व्यभिचारी आ गे। पति के रहत दूसरा पति कामना करे हे, तो जिए के अधिकार नहीं, एक काम करो, एकर सर ल कलम कर देव।" कहिस। छे झन ओकर लइका मन कथे, "अपन के दई ल कइसे पूजबो नहीं हो? मुड़ी ल गड़िया के कइसे मारेगा?" अपन के माल कइसे मारबो? मुड़ी ल गड़िया के, "अरे मोर आज्ञा के पालन नइ करव।" ओतकी जुवार परसुराम। अब परसुराम लकड़ी धर के आत हे, पटकिस गा, पसीना म तरबतर, अउ फरसा ल धर रहा। परसुराम कथे, "पिताजी, आज्ञा के पालन हो।" "काय आज्ञा हे?" "तोर माता के सर ल कलम कर।" काबर कहिके नइ पूछिस परसुराम, गिस अउ छक दे दिस, जा, जा। ओकर दई गर्दन कट गे, धड़ गिर गे। हाँ, जमदग्नि कथे, "शाबाश बेटा, ये तोर भाई मन घलोक मोर आज्ञा के उल्लंघन करे हे, एकरो गर्दन ल काट।" हाँ, छका छक छे झन भाई घलोक गोंद दिस। सात करिस परसुराम, सात। अउ जमदग्नि चरण में फरसा राख दिस, बइठ गे। कइसे? जमदग्नि कहे लगे, "वाह बेटा, तोर पितृ भक्ति से मैं प्रसन्न हूँ। सग महतारी काट दे केहेंव, काबर कहिके नइ पूछे। अउ तोर भाई मन ल बोले त मुड़ी ल गड़िया। भाई मन ल काट दे कहूँ, तहूँ ल काट दे। तोर पितृ भक्ति से प्रसन्न हूँ। बोल, का वरदान चाहिए?" "त मोर भक्ति से प्रसन्न हस पिताश्री?" कथे, "हव।" "त एक वरदान दे।" "कइसे?" "ये दई अउ भाई मन जी जाए।" परसुराम, एकर गर्दन ल काटे हो ना, त दई अउ भाई मन जी जाए कहिस। जमदग्नि हाँसे लगे, "वाह बेटा, ते पितृ भक्ति घलोक सफल कर दे, अब वरदान मांग के दई अउ भाई घलोक जियात हस रे।" तथास्तु कहिसे, वो मुड़ी कटे रहा ते जुड़। त मारे के आडर कोन दे सकथे? जे जियाए पावर हे ते। आजकल हमन कहीं नइ जानन ते मन दूसरा ल कथन, "मार, मार, मार।" अउ मर जाही ते भोगबे, दूनों मरइया भोगबे। तो जियाए पावर हे का तोर में? अउ जमदग्नि में पावर हे, जमदग्नि में। ये मर जाए त होल में जिया। कइसे? एक प्रकार के पुत्र के परीक्षा लिस हो। रहा तो मोर आज्ञाकारी हे के नहीं? पिता ल कतका मानथे? त वो जियाए पावर हे त ओला मारे के आडर दे। कइसे? अब आजकल हमन कहीं नइ जानन ते मन, मरत ले मार जा रहा, मार, मार रे, अउ मरत ले मार दिही त सजा ल ते भोगबे त मरइया भोगबे। कोन मारी भैया? कइसे? ई दे दे, मरत, मैं कहूँ त मरत ले मार देबे। या, ते बुचा के बाबा, वो फंस गे बिचारा। जमदग्नि अइसन नइ, या भी समझ। अउ दई अउ भाई सुरता मत रहे पिताश्री, कि मैं ओकर गर्दन में वार करे, माता ल दुख होय। सब ला भुला के मन नइ जाने, हमन देव देव हन कही। अब बुझवन पर रह के नइ जाने। लेकिन मातृ हत्या लग गे का? माता ऊपर हथियार उठा। त एकर पाप कइसे हनन होही पिताश्री? ये पाप से मैं कइसे बांचों? त कहे लगे, "एक काम कर, ते तीर्थ यात्रा कर बेटा, अउ तीर्थ यात्रा करत करत आखिरी में कैलाश जाबे, कैलाश। अउ कैलाश जाबे ना, हाँ, हाँ, त शिव जी के आज्ञा ल पालन करबे, तहन तोर मातृ हत्या कट जाही।" प्रेम से बोल दुर्गा मैया। ये उही तीर्थ यात्रा करत करत परशुराम ह कैलाश पर्वत चले आत रहा। त शिव जी दरबार, है नी? त मंदिर मंदिर तीरा तीरा खोजो रमैया, मंदिर मंदिर तीरा तीरा खोजो रमैया, मंदिर मंदिर तीरा तीरा खोजो रमैया, मंदिर मंदिर तीरा तीरा। बोले लागी का, सब ला बोलना हे, कई झन के चलते ते नइ चले। अउ काली आ रही ते मैं समझ गे, आज नावा हे त मन उसने चपके। ते ताली बजाव, लौलाव, हाथ ला टांगना हे। मंदिर मंदिर तीरा तीरा खोजो रमैया, मंदिर मंदिर तीरा तीरा खोजो रमैया, मंदिर मंदिर तीरा तीरा खोजो रमैया, मंदिर मंदिर तीरा तीरा खोजो रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन, काशी के डगरिया, मंदिर मंदिर हो, मंदिर मंदिर तीरा तीरा खोजो रमैया, मंदिर मंदिर तीरा तीरा खोजो रमैया, मंदिर मंदिर तीरा तीरा खोजो रमैया, मंदिर मंदिर तीरा तीरा खोजो रमैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो मंदिर मंदिर तीर्थ यात्रा करत करत परशुराम ह शिव जी दरबार कैलाश पहुंचे रहा। सब देवता मन देखिन परशुराम, "आओ, आओ परशुराम, प्रणाम।" शिव जी चरण में गिर गे। परशुराम काकर चेला हे? शंकर जी के। हाँ, दंडासन देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, मइनसे मन के गुरु व्यास नारायण अउ देवता मन के गुरु बृहस्पति अउ तीनों गुरु महागुरु शंकर जी। हाँ, ओकर ले अउ बड़े गुरु नइ हे दादा, उही जगत गुरु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दंडासन पाँव पर, "आओ, आओ परशुराम, आओ। एक ठन मोर काम कर दे।" अब ओकरे बर तो आए हँव प्रभु, गुरु काम करे बर तो शिष्य जनम हो। अब का बात हे तेला बताओ। कथे ते जनकपुर जा, अउ जनकपुर जाके जनक जी बता देबे, मोर पिनाक त्रिशूल ह माढ़े हे ओकर राज, ओकर नित प्रतिदिन पूजा करही। कथे, "हव, जो आज्ञा प्रभु।" एक ठन मोर मन में बात हे का, मैं मातृ हत्या कर पारे हँव, अब तो सब ला जानत हँव, त्रिकालदर्शी। त ये पाप कइसे कटही? अरे, उही में कटही। ते महेंद्रगिरी पर्वत चल देबे, जनक जी पता बता दे, अउ अउ तपस्या महेंद्रगिरी पर्वत चल देबे। अउ जे दिन धनुष टूटही ना, ते दिन तोर तपस्या टूटही। हाँ, अउ वो धनुष के टोरइया ल देखबे, तहां तोर मातृ हत्या कट जाही रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो धनुष के टोरइया ल देखबे नहीं, तहां तोर मातृ हत्या कट जाही। देख, नानमुन पावर हे। भगवान के दर्शन करबे, त मातृ हत्या लगे तहू कट जाथे। एकरे सेती आदमी तीर्थ यात्रा करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। भगवान के दर्शन ह कोई मामूली नहीं होय दाई। हाँ, वो पाप के हनन करथे। परशुराम मातृ हत्या कर रहिसे। हाँ, ये एकर निवारण बताथे कोन ह? शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। परशुराम चले लगे कहाँ? जनकपुर चले जाथे। जनक जी तो संत हे। हाँ, वहू शिव जी चेला हे। आओ, आओ महाराज, आओ। अरे परशुराम नानमुन नी होय दादा, 21 बार छतरी से बिहीन कर देथे धरती। जतका राजा हे, सब ला मार दिस। काबर? अत्याचारी रहा, तुमन राज करे कोई अधिकार नहीं, समझो? तुमन राजा बन गे, ओकर मतलब जोन कहूँ तेन करू। झकाझक पूजा करिस, 21 बार ले ये छतरी से बिहीन कर दिस, अइसे परशुराम। ता ब्राह्मण कुल में जरूर जनम लिस, लेकिन एकर गर्भधान होइस ते हा, नहीं, छत्री मन से अभिमंत्रित होइस। ता, हाँ, एकर सेती वो छत्री काम करे, झकाझक गोंदई बुताई। हाँ, ओकर असन बीरे नहीं रहिन कोई। ओकरे चेला हे भीष्म पितामह, द्रोणाचार्य, जेमन महाभारत में नाम कमाइन। भीष्म पितामह अइसे बीर रहिसे, त ओकर सामने दूसरा बीर टिकेच नहीं सकय। अब इच्छा मृत्यु, अपन सोची मैं मरहूँ तब मरहूँ वाला बात। ता, उसने तो वरदान मांगत अगले जनम। अउ का अलवा जलवा कहीं है ही नहीं। अतका भजन कीर्तन करत हन, प्रभु कृपा कर देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम के आगमन सुनिस तब तो जनक जी स्वागत करे लगे, "आओ, आओ प्रभु, आओ।" चरण पखारिन, सुंदर चरणामृत लीन, अउ परशुराम कहे लगे, "कारण प्रभु, नहीं, नहीं, बड़ा दर्शन दे देव।" कहे लगे, "राजन, शिव जी का आदेश हे, अउ ओके आज्ञा बताए बर आए।" "काय आज्ञा प्रभु?" कथे, "शिव जी धनुष तोर राज में माढ़े, पिनाक धनुष। अउ ओकर नित प्रतिदिन तोला पूजा करना हे।" "ये त कते करेगा, मंगवा लेते।" "वो मंगवाए नहीं सका। तीन-तीन धरती के वजन हे, ते सकते कइसे? वो जोन करे तेकर पूजा कर।" ये, हाँ, ले अब चलता हे साधु की सुतीर गार, हम तो जोगी बहता पानी, ओमन ज्यादा जुआन नहीं रहा। वो बोल दिस ते बोल दिस, अउ बइठे तक जुआन सेवा कर डारे, कर डारे नहीं। चल, चल, चल। ता, प्रेम से बोल दुर्गा मैया की। उठिस अउ महेंद्रगिरी पर्वत चल दिस तपस्या में। ये जनक जी वो धनुष ल देखिस तो डंडा शरण प्रणाम करे लग गे। ये मोर गुरु धनुष हे दादा। रोज दिन प्रतिदिन पूजा करत हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। धनुष माढ़ गे जनकपुर में। एती अयोध्यापुरी में राज करत हे कोन? दशरथ महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की। धर्म धारण करने वाला हे। अगले जनम के कोन हे? वो तो मनु महाराज के अवतार। अब कौशल्या, वो तो शतरूपा हे, वो कइसे रही? कौशल्या दीन हरिप्रिया अउ सब आचरण पुनीत, सब आचरण में निपुण। कइसे? उही ल महतारी बने भगवान। अउ कहाँ के बेटी हे? हमर छत्तीसगढ़। जोन धरती में अभी कथा होत हे, अउ जो धरती में आप मन बइठे हो ना, आपे के बीच के बेटी कौशल्या। कम हमर सौभाग्य हे गा, हमर छत्तीसगढ़िया मन चारों युग में छत्तीसगढ़ नाम कमाए हे। पहिली ल दक्षिण कौशल का। ता, इहिचे 12 बरस, 14 बरस बनवास में छत्तीसगढ़ में बिताइस भगवान राम। 14 बरस बनवास में 12 बरस ला छत्तीसगढ़ में बिताए। कइसे? नानमुन बात, वाल्मीकि आश्रम, इहिचे सीता जी रहू बनवास होइस तब इहिचे बिताइस हो। मैं इहिचे रहूं त अंते तंते का आदमी मन मोला ठोस नहीं परा। वाल्मीकि तुरतुरिया आश्रम, हे नी, इहिचे लव कुश के जनम, हमर छत्तीसगढ़, सिंगी ऋषि महात्मा, इहिचे, ता, नानमुन बात, कम पावर हे भगवान के छत्तीसगढ़ में। हाँ, महतारी आपे मन के बीच ल बनई, चाहती तो आप एकर नाम लेती, हिप्पी कटिंग वाली। उही ल दई बनाहूं, अब्बड़ फाक फाक ले गोरी रथे। अफ्रीका के मन आथे, पहिली आए गा क्रिकेट खेले बर। मैं देखा हूं तो फाक फाक ले पर्रा, ये चुंदी तक पर्रा, सरकारी बरहा सन। ये का मतलब हे दादा, ढेसरा मछली सही। कइसे? वेस्ट इंडीज के मन आथे, मन दांत भर हच्चक ले दिखथे, तहन अंधियारे। अभी बागेश्वर सरकार मोला बलाए रहिसे रायपुर में। हाँ, मोर दतरेंगा में कथा चलत रहे 3 दिन। अउ आधा रात के फोन करिसे, "कामता प्रसाद कोन हे?" कथे, "ये हे।" अरे बुलाओ नहीं, उनका वीडियो देखते हैं हम, उनसे मिलना चाहते हैं, कहीं तब बुलाई। आधा रात के फोन करिस, "आप ला बागेश्वर सरकार बला।" "का, काली के बजे?" "2 बजे।" "त 2 बजे मोर शुरू होथे।" कइसे करहूं प्रभु, महूं संकल्प हूं। अउ गांव वाला मन मोला 3 दिन बर नरियर दे, अउ सब जनता ला चला दे, त कइसे? वो आयोजन समिति से बात करवा के, तब बात करवा। अब मोला 2 बजे उहिंचे बलात हे, कइसे करंव? अब मैं नहीं, नहीं कह सकंव, ओतका बड़ संत हे। अब कइसे करंव? बागेश्वर सरकार बलात हे, हमन ला जाए नहीं कहिके, हाँ, हाँ, रात के होही कथा के दिन। मैं बने बने के, अब हम असन मन जी, त जेला एलाऊ हे ते जाही, हमर मंडल की बाकी पुलिस वाला मन रोक दिन, तुम उधर से जाओ। ये मन कथे, गए भैया, फोकट हो गई। अब जेकर आर्डर हे ते जाही, त दूसरा थोड़ी जाही। त मोर जात ले भोजन नइ पाय रहिन। हाँ, दरबार लगा रहिन। 2:30 बज गे मोर जात, 2:30 बजे उतरी, आगे त उतरी, अउ अपन जइसे अपन पर्सनल कमरा हे, नीचे बलाओ उनको। त मैं धोती बंगाली सब धर के गेंव, महात्मा जइसे देखिस हे तहन, सालिक भगवान ददा ते हे। अइसे कि छत्तीसगढ़ के सालिक भगवान, वही शब्द हे। मोला देखिस हे, कथे, छत्तीसगढ़ के सालिक भगवान। मैं बने के ददा, हमर भगवानी करिया, हमन कइसे रहिबो? राम जी ल देखबे त करिया, शिव जी ल देखबे त करिया, कृष्ण ल देखबे त करिया, त ओकर भजन बोलइया कइसे रहिबो? अब बने सालिकराम के उपाधि मिल गे, गोरा रहितेंव त थोरे कहितिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बने बना दे भगवान हमला, ते कतको घाम में रेंगा दे, हमर कलर डाउन नहीं हो। कइसे? वो उसने दिख हवय, वो जब पर्री लगा के ललिया जाही। या अब्बड़ गर्मी बहिनी आओ, ओकरे बर शरीर बने हे तो कहीं सही नहीं दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सालिक भगवान, ये छत्तीसगढ़ के काला डायमंड आए वहां से। तोर कृपा हे मालिक, हे नी? ता, अभी बागेश्वर बर नरिहर दे हे, ते जब भी आबे, तोर कथा होही वहां। अभी दिल्ली बला रही पदयात्रा में, आप ला दिल्ली चलना हे, कथे, मोरे पदयात्रा चलत हे महाराज, 3 महीना के मोला सुते के समय नहीं हे, कहाँ पदयात्रा में जाहूँ मैं? कथा बोले, अरे ऐसा? हाँ, उसने, अब तुमन अंतर्राष्ट्रीय वाला वहाँ जाथो प्रभु, हमें छत्तीसगढ़ में चलथे मोर, अलवा जा, नानमुन पंडाल में अपन हो जाथे भागवत कथा, अइसे के चलत हे मालिक, अभी बरसात के आत ले एको दिन समय नहीं, त सावन में आबे के, हव, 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 जिद्दी पेली तुम। आगा, हव। अब बस्तर में आही, अब ये दे, 8 तारीख के फिर मुलाकात होही महाराष्ट्र में। 1 जनवरी से 7 जनवरी तक मोर शिव पुराण महाराष्ट्र में। वहाँ भागवत कथा हो गे महाराष्ट्र में। रामलला के स्थापना होइस अयोध्यापुरी में ना। हाँ, 22 जनवरी के, त वहाँ महाराष्ट्र खेड़ेपार में भागवत कथा चलत रहिस। राम जन्म अउ कृष्ण जन्म के कथा उही दिन बोले, मोरो बर इतिहास बन गे। ये छत्तीसगढ़ कौशिल्या माता के मइके अउ महाराष्ट्र रुक्मणी माता के मइके। कन्हैया के ससुरार, त ऊंचे भागवत बोल के आए हूँ तो पहली भगवान के ससुरारे में बोल देता हूँ कहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रुक्मणी माता, हमरो बर इतिहास बने। राम नाम की स्थापना होते दिन राम जन्म, कृष्ण जन्म के कथा बोले, 22 जनवरी के तभी शिव पुराण होना है। 1 जनवरी से 7 जनवरी तक शिव पुराण होही, अउ 8 जनवरी से बागेश्वर सरकार के हनुमान जी कथा शुरू हो जाही। ये पहली दादा कथा, ओकर बाद बेटा कथा। अरे शंकर स्वयं केसरी नंदन। अरे शंकर जी हनुमान जी बने। ता, पहली 7 दिन शिव पुराण होही, ओकर बाद फिर हनुमान जी कथा शुरू हो जाही। ये अइसे मालिक के दया। प्रेम से बोल दुर्गा मैया की। भले कम उम्र हे, लेकिन बड़े-बड़े संत मन के, हाँ, आशीर्वाद प्रदान होही। एके संग रमन कबीर पंथ के संत। असंग साहेब, ओकरे संग हमन एके संग प्रवचन करे। शंकराचार्य आए से वहाँ, शंकर धारा, पाटेश्वर धाम, जामड़ी वाला, बालक दास, वो मोला लेके रही, तोल बलाए हे शंकराचार्य मन का बा, वो शिव कथा सुने बा। मैं जी पोट पोट हो गे, भगवान, ये मन तो सब वेद पुराण ला जानथे, अउ आला ई कभी तेला बता दी। अब मैं का कथा बोलूं? अइसे वहाँ पर तहन कथे रे, शिव विवाह प्रसंग बोलबे ते कहिस, मोर जी पोट पोट हो गे भगवान। शंकराचार्य वहाँ शंकर, अब बैठे ना, सुनिन गा, मालिक कइसे दया, अपन हार पहिरिन ते लानिन अउ डार दिस गला में। जा, आज ले शिव पुराण बोलबे मोर आशीर्वाद, वो शंकराचार्य के आशीर्वाद। कइसे? असंग साहेब बन गे रे, कहाँ कुरुद करा? आओ, गाँव होथे, हे नी? सेमरा कर गाँव हे, कुरुद करा, नरेंद्र प्रजापति बलाए समय। हाँ, कुरुद करा आसपास गाँव हे। सिवनी, सिवनी गाँव। त वहाँ तीन प्रवक्ता नवरात्रि में बला रही, एक राधा स्वामी, वर्मा साहब कहाँ ले वहाँ बिलासपुर ले आ रहे हैं, राधा स्वामी पंथ वाला, राधा स्वामी का है, सब झन तरी धार गड़ाए ना मुड़ी, 10 बजे से 12 बजे तक ओकर रहा, अब 12 से 2 बजे तक मोर रहा, तब मैं पेटी ढोलक वाला, अब मोर चले तहन हाथ ला टंगवा में, सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, त वहाँ रामायण सुनइया। राधा स्वामी वाला मन, फेर कबीर पंथ के मन, ओ जगह नइ पूरे गा, अब्बड़ संत। त 2-2 घंटा रात सबके सुनन, 10 बजे वो बइठे त मैं आके सुनंव, मैं बइठों त वो असंग साहेब आ जाय। अब बोलथंव त 2 दिन ले सुनिस वो अइसे हाथ ला टंगवा। तीसरा दिन मैं बइठेंव तहन असंग साहेब, मैं पाँव परेंव, खाल्हे बइठेंव तहन कथे, देखो भाई, कामता प्रसाद हाथ उठवाथे कि मोर जी पोट पोट हो गे। हे भगवान, अतका बड़ संत का कहिन का? ये हाथ ला टंगवाथे तेकर रहस्य हे। कइसे? सतजुग द्वापर में आदमी डंडा सरन पाँव परे। कइसे? अब अभी कथा में आए हो ना? हाँ, तो हाथ ऊपर करके भजन करबे, तो भगवान ला डंडा सरन के प्रणाम स्वीकार होथे किहिस नी, तब मोर जी जुड़ाइस। उही दिन ले अउ जादा हाथ ला टंगवाथों मैं। अउ सही बात, इहाँ सब बइठे हे। अउ सूझ जा कबे त काकर ऊपर सूझ जाबे। इहाँ बइठे बर जगह नहीं, हाथ ला टांग दे, हाथ ला टांग के भजन करबे, त भगवान ला डंडा सरन के पुण्य प्राप्त होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, उही दिन ले अउ जादा पावर। हाथ ऊपर करके ही भजन करना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम, सिया राम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सीताराम। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम। अवधपुर के सुहाना, सिया राम बोलो। हाथ ऊपर हे, फिर या नहीं, कई जने से टांग के टांग फिर पहुंचा देथे अइसे। त तोर माड़ी अउ कोहनी में स्प्रिंग फिट हे वो। अरे को कनी बन टांगा। सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम। सिया राम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम। वृंदावन के मैना, सीताराम। वृंदावन के मैना, सिया राम। बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। दशरथ महाराज धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी, धर्म धारण करने वाला हे। अउ कौशल्या कइसे रहिस दादा? कौशल्या दीन नारी प्रिया, अउ सब आचरण पुनीत, सब आचरण में निपुण रहिस कौशल्या माता। मनु स्वरूप का अवतार हे ना। अब ये अयोध्यापुरी हे, ये धरती नइ होय, जो धरती में हमन हवन, ये तो मधु अउ कैटभ के शरीर से बने। भगवान के केंघौवा के ये शरीर हे, समझ में आय, ये धरती हे। मधु कैटभ ओकरे कान के मैल से निकले रहिस। अउ आदि शक्ति के आराधना करके अतका बलशाली बन गे। तब भगवान अपन ओकर जंघा म ओकर मर्दन करिस। अउ मर्दन करके ओकरे पृथ्वी के निर्माण हो। अइसे विधि ले ओमन वरदान पाए मधु कैटभ। कोई भी मोर पूजा के सामान अगर धरती में गिर जाथे, तो मधु कैटभ ला समर्पण हो जाथे। धरती में गिर जाही त अशुद्ध थोरे होही भाई, उही धरती ले उपजे। जतका भी चीज हे धरती, वो धरती ला अशुद्ध थोरे मान, नइ मान। धरती हमेशा पवित्र हे। हाँ, हर चीज ला सहत हे, ओकर ले बड़े बड़े बीच नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोई भी पूजा के सामग्री गिर गे ना, तेला उठाए नइ जाय, काबर? विष्णु जी वचन दे हे कि आज ले वो तोर हो जाही, मधु कैटभ के भाग हो जाही। तब तोर अवतार होवइया हे महाराज, अउ अवतार होवइया हे, ये तो मधु अउ कैटभ के शरीर से बने हे, तब कइसे करन? तो संत महात्मा मन कहिन, जा, बैकुंठ के आधा टुकड़ा ले जा, बैकुंठ के आधा टुकड़ा ले के, एकर सेती ओकर नाम का हो गे? आधा को दिया, इसलिए इसका नाम अयोध्या हो गया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बैकुंठ के आधा टुकड़ा हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब गंगा जी त आगे भागीरथी नाम डारे, लेकिन अयोध्यापुरी अतका बड़ बैकुंठ के आधा टुकड़ा हे महाराज, त उहचो तो गंगा प्रवाहित होना चाहिए। सब भगवान के दर्शन हे, ये मन कामे नहीं। तब वशिष्ठ महाराज ला कथे, एक काम कर, ते ब्रह्मा कर जा। अब ब्रह्मा कर ना विष्णु जी के आंसू हवे। त आंसू ओकर ब्रह्मा के कमंडल में कइसे हे महाराज? अरे, ये लीला हे शंकर जी की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का लीला? एक दिन सब देवी मन भगवान के रास में जाय। सब, हे नी, लक्ष्मी जी जाय, हे नी, हाँ, पार्वती मैया जाय, सावित्री मैया जाय, जतका देवी हे, तेमन रास खेले बर भगवान के गोधाम जाय। बोलो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गोलोक में रास चलत रहय गा। होरी रे रसिया बर जोड़ी रे रसिया। होरी रे रसिया बर जोड़ी रे रसिया। रास में सब देवी मन पहुंचे भगवान के। एक दिन शंकर जी कथे, "कहाँ जाथो वो? रोज आथो आधा रात ले।" अइसे कि शिव जी कथे, "हाँ, कहाँ जाथो तेला बता, तोला कार बताबो। हमर महिला मन के पार्टी हे।" ता, होरी रे रसिया बर जोड़ी रे रसिया। होरी रे रसिया बर जोड़ी रे रसिया। आज गिरिजा में होरी बरस के कुंवारा कन्हाई। कितने बरस के कुंवारा कन्हाई। कुंवारा कन्हाई जी, कुंवारा कन्हाई। कुंवारा कन्हाई जी, कुंवारा कन्हाई। कितने बरस राधा गोरी रे रसिया। कितने बरस राधा गोरी रे रसिया। आज बिरज में होली रे रसिया। आज बिरज में होली रे रसिया। आधा रात के वापस आइस, पार्वती ल कहे लगे, "ते कहाँ जाथस वो? मोला अच्छा माला जपन करथस, करन देथस वो, भागथस। ते कहाँ जाथस, तेला बता, तब बनही।" कथे, "प्रभु, सब देवी मन हमर रास के ले जाथन।" "कहाँ?" "वहाँ, वहाँ, वो लोक, वो धाम।" सब देवी मन, हाँ, जाथन। अई, तो महूँ देखे ल जातेंव भगवान के रास। हे नी, सब देवी मन, वहाँ नहीं जाना है। छोकरा मन के कोई अलाउ नहीं है। त मैं जातेंव, मोर मन हे, कइसे करंव? हे नी, मोला लेते, वहाँ छोकरा मन के अलाउ नहीं महाराज, वहाँ महिला ही महिला जाथे, वहाँ महिला मंडल के काम हे, वहाँ ते का कर? मैं जाहूँ जी, कइसे? काली लेगबे मोला, त अइसने कहाँ जाबे? एक काम करबे, महूँ ल माईलोगन बना देबे। अई, ते उसने जाबे, तई वहाँ मोर डांट आते हा। हे नी, तोला चिंता, नी चिन्हे, गप गप ले तोप दे रबे। मैं मुड़ी कान ल उघारों नहीं। हमला दर्शन भर करना हे, ले जाबे देवी। अउ पार्वती मैया कथे, "ले ठीक हे रे भाई, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।" तो शिव जी कथे, "तब ते जाबे तो?" कथे, "हव।" "ते बागंबर मरगंबर काम नहीं करे हो। छोकरा पीला के अलाउ नहीं हे, त कइसे? तोला साड़ी पहनना पड़ही, नारी बनना पड़ही।" अउ तब कइसनो कर देवी मोला ले तो। तब तो लक्ष्मी माता सुंदर नहीं। हाँ। पहिराय लगे गा कोन? पार्वती मैया। शिव जी ल साड़ी पहिरात हे, तैयार करे लगे भोलेनाथ ल। वो तो दंदन ले, राख राख उपरैया हे, ब्लाउज ल खुसरे दे, इहाँ तक जाय, तहाँ नहीं जाय। अई, कइसे करन दाई? ता, अले साड़ी ओढ़, गप गप ले रही रही। बस, बस, प्रेम से बोल दुर्गा मैया की। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो माता पार्वती शिव जी ला श्रृंगार करे लगे। गप गप ले साड़ी ओढ़ा दी, सब प्रवेश करे नहीं। वो नाचबे ना तो धीरे धीरे से डंडा ल मारबे। हाँ, तो नचइया चढ़ाए दई, दई। ले ना वो, ले, ले तो मोला वो की। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब जइसे गोधाम में पहुंचिन हे, तो भगवान के द्वारपाल मन कटमट कर रहे हैं। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना आ सके। बिना अउ जबरदस्ती आवे ता, ये टाउट के धोती पोटा ल भसका दे। अउ सब देवी प्रवेश करी त बाद में शिव जी अउ पार्वती आत लहू लहू ओढ़े रहे गप गप लप लप। प्रणाम माता जी कथे, आवा, आवा। वहू खुसरे ल धरिस, "ये कोन हे?" आंटी तो इसने मोर कांटे को झन नहीं आ। अई मोर सखी हे बहिनी, आज ये चाहे। वो सखी थोरे, वो तो सखा हे। तग दंदन ले शंकर जी महाराज प्रवेश तो कर डारिस। सब फिर हाँ, अउ नृत्य शुरू हो गया। प्रेम से बोल दुर्गा मैया की। पंखीड़ा, ओ पंखीड़ा, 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 पंखीड़ा तो उड़ के जाना पावागढ़ रे। पंखीड़ा से करे, वइसे करे। शंकर जी कथे, "इसने च नाचे बर मन अतना दिन हो गे।" अई वो तो रात भर नाचे, तभो पसीना नइ छूटे दादा। पंखीड़ा से कहीं ठिकाना नइ परिस हे का? ये नचइया दादा पसीना छूटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान देखत रहय ओला, कहे लगे, "वाह प्रभु, ते मोर भक्ति म अतका पन।" हाँ, अई नहीं, आसक्त हो गे तो नारी रूप धारण करके आ गे। जब नचई शुरू करिस दादा, हाँ, भगवान जइसे गाना बंद होइस, दूसरा गाना शुरू करे लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होरी रे रसिया बर, होरी रे रसिया। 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 आज मेरी जावे, होरी रे रसिया। आज मेरी जावे, होरी रे रसिया। आज वो बाजा वाला बना रहा है, मृदंग बाजे लग गे। शंकर जी कथे, हाँ, ये ठोस पर ही। होरी रे रसिया के तो कहाँ लगिस गा? कहाँ पार्वती लौठी धर रहा है? आई, आई, अउ का आई? वो तो गए सुध ले बेसुध हो गे। हाँ, हाँ, जेकर लौठी मारिस नी, सबके लौठी छूट गे। आई, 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 अइसे कर, कर, अउ कहाँ कइसे कर, कर, कर। जब नाचे शुरू करिस हे, हाँ, कहाँ के लुगरा उठा दादा, सब लुगरा कपड़ा ही गे, धुम तना ना, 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 कहि शुरू कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन वो भोले भंडारी बने थे ब्रज की नारियों ने खो गया। एक दिन वो भोले भंडारी बने थे ब्रज की नारियों ने, क्या हो गया है, ये क्या हो गया है? मनमाने नाची, आई, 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 शिव जी, आई, आई, आई। कहाँ के वहाँ सब देवी मन लजा गे, बइठ गे, शिव जी भी धुन नाचे शुरू करिस गा। ओकर साथ तो कोई डांसर नहीं। ये नटराज के फोटो ते का उही करके, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका भी डांसर मन सब नटराज के फोटो के पूजा करथन ना, शीश में नीला रथे नटराज, वो नटराज काकर, वो शंकर जी, वो तो नारी बने रहिस, अउ नारी बन के वहाँ नाचिस ना, तो विष्णु जी के आँख से आंसू बरसे लगे, "वाह प्रभु, ते मोर भक्ति में मोर बर नारी बन गे, अउ अतका बिधुन होके नाचत हस।" एक भक्ति का आंसू छलकी ते ब्रह्मा कमंडल में झोंक लिस। हाँ, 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 ये भक्ति का आंसू दादा ला राखना पड़े। तो विष्णु जी का आंख से आंसू टपकी, ते ब्रह्मा कमंडल में धरे हे, अउ शिव जी का प्रकट हो गे विष्णु जी। कोटार बारी शिव जी ला, "वाह प्रभु, आज ते मोर भक्ति में ते नारी बन गे, तो आज ले जा, तोर नाम नटराज होही, अउ दुनिया जतका भी संगीत कला वाला होही ना, त तोरे पूजा करही तब नाचही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका भी संगीत कला वाला हे, तो नटराज शंकर जी पूजा करथे। ओकर ले बड़े कोई डांसर नहीं। हाँ, तांडव नृत्य कथे ओकर ला, तांडव नृत्य कोई करे नहीं सके। तांडव नृत्य अइसे हे, धूम तना ना के दू घांव बांह पटकही ना, ते धरती फूट जाही। एक घांव पटकथे तहन सब देवता खड़े हो जाथे। तिही पहला नंबर के डांसर हे दादा। अब ते पहला हस, अब कोन ला नचाबो कहि। ते जादा जोर ले नचाय, तो नी बांचत, इही नी रहे, काला फैसला कर। अइसे वाला हे ओकर नाच। त शिव जी महाराज उही नटराज बन गे, अउ आंसू रखे रहिस ब्रह्मा हे ना, तेकरे कर वशिष्ठ ल भेजिस, "जा, जा ब्रह्मा कर जा, अउ आंसू ल ढरका दिही ना, तहन इहाँ गंगा के व्यवस्था हो जाही।" अयोध्यापुरी में आधा टुकड़ा बैकुंठ के आधा टुकड़ा हे, अयोध्या अइसे आधा को दिया, इसलिए इसका नाम अयोध्या हो। ये धरती में तू कहता के शरीर से बने हे, लेकिन अयोध्या धरती हे, वो बैकुंठ के आधा टुकड़ा हे। हाँ, भगवान का अवतार होय बर ओला अयोध्या बसा हे। अउ नदिया बनाबो कहात हन, त जा कमंडल ल उल्टाय के बेटा। त किहिस प्रभु, अब ते जानत हस आय तेला, त कमंडल में हावे तेला उल्टा दे। कथे ले ठीक हे भाई, ब्रह्मा जी उल्टा दिस, अब ब्रह्मलोक ले उतरत हे। अब उतरिस त मानसरोवर वाले आइस, मानसरोवर अपन ऊपर समालिस, रोक लिस। काबर? विष्णु जी का आंसू हे, अब मोर में समाहित रही त मोर पावर जादा बढ़ जाही। मानसरोवर आगू बढ़न नहीं देवय। फेर किहिस ब्रह्मा ल, वो तो रोक देगा, काय मानसरोवर। त ओला कुछ मत बोल, एक काम कर, ये चंदन लगाय हे, ये रामानंद चंदन लगाय हे, त एक काम करबे, मानसरोवर में जाबे, अउ जे डहर तोला रद्दा फोरना हे, ते डहर, अइसे चंदन ल धो देबे, उकर अइसे। हाँ, हाँ, जी सो प्रणाम करिस, अउ अइसे चंदन ल धो दिस गा। कोन ह? वशिष्ठ महाराज। अउ चंदन ल अइसे धोइस नी, मानसरोवर ल जगह देना पड़ गे, निकल गे उहाँ ले। वो जो आंसू बहे रहिस, उहाँ मानसरोवर ले निकल गे, अउ अयोध्यापुरी में बहे लग गे। तेकर नाम का नाम रखबो महाराज? भागीरथी तपस्या करिस, चार पीढ़ी ले तो सुरसरी आई, एकर नाम तो गंगा होगे, भागीरथी गंगा। लेकिन ये कमंडल से आय मानसरोवर से, त एकर नाम का होही? कथे मानसरोवर रोके रही त कइसे करे हस? कथे सर ला यूं करे, हाँ, बस एकर नाम सरजू च रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सरयू, हाँ, सर ला यूं करे महाराज, अउ चंदन धोवई तहन ओ जगह दे दे, बस। ये भगत मन के पावर हे। अउ एला जानने वाला भगत मन हरो, हे नी? एकर से एकर नाम सरयू होय। कोटि कल्प काशी बसे, अउ मथुरा कल्प हजार, एक निमिष सरयू बसे, तुले ना तुलसीदास। कोटि कल्प काशी में रही, मथुरा कल्प हजार, यमुना जी दर्शन कर, गंगा जी, हे नी? कोटि कल्प रही जा, लेकिन सरजू जी में एक निमिष रबे, एक निमिष काला कथे, अइसे पलक ल झपकथे तेला। एक निमिष सरजू जी के तीर में खड़े हो जाबे ना, त ओकर पुण्य बढ़े। काबर? गंगा तो भगवान के चरण ले निकले, यमुना जी हा तो ओकर अर्धांगिनी, लेकिन ये सरजू जी हा भगवान के ओकर आंसू हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, जिन चरणन से निकली गंगा, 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 जिनके तट में चार धाम, तट में चार धाम, तट में चार धाम, जिनके तट में चार धाम, जिनके तट में चार धाम, जिनके तट में चार धाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। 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 तो सरजू जी हे ना, भगवान के आंख के आंसू हे, भक्ति का आंसू। ये एकरे सेती संत मन हा अयोध्या जी में ज्यादा निवास रथे। अरे कोटि कल्प काशी बसे, मथुरा कल्प हजार, अउ एक निमिष सरयू बसे, तुले ना तुलसीदास। एक घांव जरूर सरजू जी में हम स्नान कर डारे, तो हमर जीवन सफल हो गे। एकरे सेती आदमी तीर्थ यात्रा जाथे। ता सबसे बड़े अयोध्या, अइसे कहा जाथे ना संत मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बैकुंठ के आधा टुकड़ा हे, अउ ये सरजू जी आहे तो भगवान के ओकर आंसू हे, अउ भगवान के आंसू में, भक्ति के आंसू में डूबे, त नानमुन पावर हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊंचे भगवान का अवतार होय त दशरथ अउ कौशल्या के चौथा पना लग गे, बाल बच्चा नहीं। एक दिन राजा बड़ा गलानी होइस, गुरु के शरण में चल दिस। गुरु के चरण वंदना करिस, गुरु जी। हाँ, गुरु गृह गयो तुरत महिपाला, अउ चरण लागी करे विनय विशाला। निज दुख सुख सब गुरहि सुनावो। गुरु कर दुख सुख ल सुनाथे महाराज। भाई नी, चौथा पना लग गे, तीन तीन झन नानी, अब वंश में दिया बरइया नहीं हे, कइसे करंव? तो गुरु जी कहे लगे, वशिष्ठ महाराज कथे, देख बेटा, धरहु धीर होइहैं सुत चारी। अरे धीरता धर, तोर चार झन बेटा होही, थोड़ा मत रख, एको झन लइका नहीं, अउ चार झन आही तभी तब नानमुन बात हो। तोला यज्ञ करे लगही, यज्ञ, हे नी, पुत्रेष्टि, पुत्र काम, सुबह यज्ञ करावा, तोला यज्ञ कराना पड़ही, त तिही करबे महाराज, त मैं नहीं करंव। वो पुत्रेष्टि यज्ञ करने वाला दूसरा महात्मा हे, सब काम ला सब नहीं कर सके जी, अलग-अलग शिव जी सब ला कार्यभार सौंपे, मोला तो कुल गुरु बनाए बर भेजिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पुत्रेष्टि यज्ञ करे बर ओकर एक झन अउ चेला ल दे। कोन चेला हे महाराज? सिंह जी के, हे नी? सिंह जी ऋषि वशिष्ठ बुलावा। सिंह जी ऋषि वशिष्ठ बुलावा। पुत्र काम सुगा यज्ञ करावा। पुत्र काम सुगा यज्ञ करावा। सिंह जी ऋषि वशिष्ठ बुलावा। सिंह जी ऋषि वशिष्ठ बुलावा। सिंह जी ऋषि वशिष्ठ बुलावा। पुत्र काम शुभ यज्ञ करावा। तो सिंह ऋषि महाराज कहाँ हे? तो सिहावा पहाड़। इहाँ तो सिहावा जाना पड़े। वही शमीक ऋषि का आश्रम हे। कइसे? अउ शमीक ऋषि के बेटा हे वो सिंह ऋषि। ओकर बीच मुड़ी में सींग जागे। काबर महाराज कथे, वो माता गर्भ से जनम नइ लिस, मनीष होनी से। त का कर? हिरनी गर्भ से जनम लिस, हिरन के गर्भ से। अउ हिरन के गर्भ से जनम लेके सेती ओकर मुड़ी में सींग जागे, नानमुन साधु नइ होय। शंकर जी चेला हे, अब पुत्रेष्टि जग ल कर सकथे। नानमुन बइगा हे वो, वहाँ अयोध्या डहर बइगा नइ मिलथे, लइका देवाय वाला बइगा सिंह ऋषि हमर छत्तीसगढ़ के। आजकल हम दूसरा जगह माथा टेक, वो सिंह ऋषि नइ जा, लोग लइका नइ हे ते, राम ल जइसे बलाय प्रभु, कौशल्या अउ दशरथ ल जइसे चार झन लइका देवा दे, एको झन तो महूं दे देते, कृपा कर देते। कइसे? रात दिन कथा सुनाथन, अब देखबे मंदहा दरुहा बइगा म झपा। ओकर कर जाना, दशरथ लाना पड़ गे नहीं अयोध्या। भगवान का अवतार होय बर, सिंगी ऋषि भगवान असन लइका बना दिस, त तोला नहीं दे सकही का? त हमन कथा जरूर सुनथन, लेकिन विश्वास नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन महानदी में नहाथन, लेकिन वो महानदी के देवैया कोन हे? सिंगी ऋषि। ओकरे कमंडल हुंडी से अउ भगवान के चरण ल धो, महानदी निकले, वो सिंगी ऋषि कमंडल से निकले। सिहावा पहाड़ से। प्रेम से बोल दुर्गा मैया की।